भूषण स्टूडियो अर्जुनी ला लाइक करहू, शेयर करहू अउ अपन आशीर्वाद, मया दुलार जरूर दू। बोलिए सियापति रामचंद्र की, बोलिए गांव के सभी देवी देवता की। श्री गुरु चरण सरोज रज, कि निज मल मुकुर सुधार। वरनउ रघुवर विमल जस रामा, कि जो दायक फल चार। अजि बुद्धिहीन तनु जानिके, अजि सुमिरउ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि रामा, हरहु कर सब विकार। बोलिए सियापति रामचंद्र की। भूल सुवा राम रमा, भूल सुवा राम राम, भूल सुवा राम रमा, भूल सुवा राम राम। बोल सुवा राम रामा, बोल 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 सुवा राम रामा। दुनिया में मजा ना हे रामा, दुनिया में मजा ना हे रामा, जाके परलोक में। बोल सुवा राम रामा, बोल सुवा राम राम। बोल सुवा राम रामा, बोल सुवा राम राम। बोल सुवा राम रामा, बोल सुवा राम राम। बोल सुवा राम रामा। आव न दाई हो, आव न महतारी हो, बड़ा सौभाग्य की बात हे कि आज तुंहर गांव ए सांगली के पावन धरा मा राम छत्ता के आयोजन रखे गे हे। जेन राम छत्ता के आयोजन मा परमात्मा राम के अविरल धारा बहाए बर जात हे। तो आवव, उही राम नाम के अविरल धारा मा हम सब मिलके डुबकी लगाए के प्रयास करन, डुबकी लगाए बर चलन। ममता मयी करुणामयी मोर वात्सल्य मयी मोर माता मन ला, राज दशरथ के समान बइठे मोर पिताजी मन ला, लव कुश के समान बइठे मोर जम्मो भाई मन ला, माता सीता के समान बइठे मोर बहिनी मन ला, गुरतुर गुरतुर बोली के बोलइया परम आदरणीय उद्घोषक महोदय ला, दूध अउ पानी के मिलइया अलग करइया परम आदरणीय निर्णायक महोदय ला, एक एक रुपया के दान देने वाला जम्मो दानदाता ला तथा आयोजक परिवार ला एवं साउंड सर्विस वाले भैया मन ला हमर जय अम्बे राम धुनी भजन मंडली, ग्राम गिदर्री, पोस्ट गिदर्री, थाना डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के डहर ले कोटि कोटि नमन हे संगवारी हो, कोटि कोटि नमन हे। स्वीकार करो, स्वीकार करो, स्वीकार करो। बोले सुवा राम रामा, बोले सुवा राम राम। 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 दुनिया में मजा ना हे रामा, राम सिया रामा हे रामा। दुनिया में मजा ना ये रामा, जाके परलोक में। बोल सुआ राम रामा, बोल सुआ राम हो राम। बोल लंबोदर महाराज की। सिया राम। रामा भज गा सिया राम। रामा भजो गा सिया राम। सिया राम, रामा भज गा सिया राम, रामा भज गा सिया राम। सिया राम, रामा भज गा सिया राम, रामा भज गा सिया राम। ये पहली सुमरनी मा सुमरत हो रामा। गणराज, सभा में आ जाओ राम। सिया राम, रामा भज गा सिया राम, रामा भज गा सिया राम। ये दूसरा सुमरनी मा। सभा में आ जाना राम। सिया राम, रामा भज गा सिया राम, रामा भज गा सिया राम। सिया राम, रामा भज गा सिया राम, रामा भज गा सिया राम। ये तीसरा सुमरनी मा सुमरत हो रामा, ब्रह्मा अउ विष्णु हो राम, सभा में आ जाना राम। सिया राम, राम भजो गा सिया राम। बोले लंबोदर महाराज की, बोले सरस्वती मैया की, बोले ब्रह्मा विष्णु महेश की। या देवी सर्वभूतेषु मातृकारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। ये शेर में सवार होके आ जावे मैया। अउ ये बघवा सवार होके आ जावे मैया। अ दुर्गा भवानी वो। अउ विनती हावे हमरी दाई महिषासुर मर्दानी हो राम जी। ये सवार होके आ जाबे मैया। ये सवार होके आ जाबे मैया, दुर्गा भवानी वो। अउ विनती हावे हमरी दाई महिषासुर मर्दानी हो राम जी। ये सवार होके आ जाबे मैया। ये सवार होके आ जाबे मैया, दुर्गा भवानी वो। सुंदरी आहे सरकार, सुंदरी आहे कि चांद भी देखेगा तो शर्मा जाएगा सरकार, कि चांद भी देखेगा तो शर्मा जाएगा सरकार। आप इनसे बिहाव रचाओगे, हमको बड़ा मजा आ जाएगा सरकार। अरे सुंदरी, तैं मोर पटरानी बन जा सुंदरी। तीनों लोक मा, 14 भुवन मा राज करबे सुंदरी, राज करबे। अरे महिषा, तैं मोला अपन पटरानी बनाना चाहतस महिषा? अपन पटरानी बनाना चाहतस ना, त ठीक हे, मैं तोर पटरानी बने बर तैयार हों महिषा, मैं तोर पटरानी बने बर तैयार हों, मगर मोर एक ठन शर्त हे महिषा, मोर एक ठन शर्त हे। का शर्त हे सुंदरी? अरे महिषा, ए रणभुइयां में तैं मोला हरा देबे ना, तो मैं तोर पटरानी बने बर तैयार हों महिषा, मैं तोर पटरानी बने बर तैयार हों। अरे ओ सुंदरी, का कहे? महिषा से युद्ध करबे, महिषा से? अरे का नहीं जानस? महिषासुर हे बल बलकारी। अरे महिषासुर हे बल बलकारी, कौन मुझसे टकराएगा? अरे महिषासुर हे बल बलकारी, कौन मुझसे टकराएगा? रणभुइयां में आके रे बैरी, अरे रणभुइयां में आके रे बैरी, क्या तू मुझको हराएगा? नारी नारी कहिथस महिषा, नारी बनही तोर काल। अरे नारी नारी कहिथस महिषा, नारी बनही तोर काल। आज ये रणभुइयां ले तोला मोर से कोनो नहीं बचा सके महिषा। आज करहूं तोर संहार, आज करहूं तोर संहार। अइसे। अरे ओ सुंदरी, लड़ने वाले लड़ते हैं, बातें नहीं किया करते। ले, संभाल महिषा के वार सुंदरी, संभाल महिषा के वार। विनती हवे हमारी दाई, महिषासुर मर्दानी हो राम ये। ये सिर पे सवार होके आ जाबे मैया। या। बघवा सवार होके आ जाबे मैया, दुर्गा भवानी ओ। ये। अरे महिषा, अभी भी वक्त हे महिषा, तैं मोर शरण में आ जा। अभी भी वक्त हे महिषा, तैं मोर शरण में आ जा। मैं तोला क्षमा कर दूं महिषा, मैं तोला क्षमा कर दूं। अरे ओ सुन रे, का कहे? महिषा ला क्षमा करबे, महिषा ला। अरे का नहीं जानस, महिषासुर के नाम से, अरे महिषासुर के नाम से कांपे दुनिया सारी। अरे महिषासुर के नाम से कांपे दुनिया सारी। ब्रह्मदेव ले वरदान पायो, अरे ब्रह्मदेव ले वरदान पायो, का मारही मोला नारी नारी। नारी नारी कहिथस ना महिषा, ठीक हे, ले संभाले कबला नारी के प्रहार महिषा, संभाले कबला नारी के प्रहार। ये दीदी कानी ओ। अउ कइसे मनाओ दाई, कइसे मनाओ? हे माता काली तोला कइसे मनाओ ये? कइसे मनाओ दाई, कइसे मनाओ? हे माता काली तोला कइसे मनाओ? ये कइसे मनाओ दाई, कइसे मनाओ? हे माता काली तोला कइसे मनाओ? मनाओ दाई, कइसे मनाओ? हे माता काली तोला कइसे मनाओ? ये कइसे मनाओ दाई, कइसे मनाओ? हे माता काली तोला कइसे मनाओ? ये कइसे मनाओ दाई, कइसे मनाओ? ये कइसे मनाओ दाई, कइसे मनाओ? ये कइसे मनाओ दाई, कइसे मनाओ? हे माता काली तोला कइसे मनाओ? ये कइसे मनाओ दाई, कइसे मनाओ? हे माता काली तोला कइसे मनाओ? रहा ले ले महाराज, रहा ले ले। ये दाई, भइगे महाराज, भइगे, अब नी बाचन, अब नी बाचन। यहा दे देखत हस महाराज, जतिक बेर ले आहन, यहा दे दोनों कोई मन हा मार हमन ला धान कुटे कस कुटे हे प्रभु, धान कुटे कस कुटे हे। ये दे, एकेच कनिक बाँच गे, एकेच कनिक बाँच गे, नहीं तो मोर डेरी गोड़ के छर्रा कटोरी फेंका जाइतिस प्रभु, छर्रा कटोरी फेंका जाइतिस। अरे सारे, का कहे? अरे अतिक बेर ले कहत रहेव ना, ए बघवा अउ अबला नारी, अरे अतिक बेर ले कहत रहेव ना, ए बघवा अउ अबला नारी, यहा दे कहाँ ले आगे रे चानुर, यहा दे कहाँ ले आगे, यहा सौहंद बिरबिट कारी। अरे ओ कारी, संभाल मोर प्रहार कारी, संभाल मोर प्रहार। लग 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 करत हे दाई, यह दोनों नैना हा तोर गजब खुले। लग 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 करत हे दाई, यह दोनों नैना हा तोर गजब खुले। ये। लग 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 करत हे दाई, यह दोनों नैना हो गजब खुले। लग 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 करत हे दाई, यह दोनों नैना हो गजब खुले। ये लग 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 करत हे दाई, यह दोनों नैना हा तोर गजब खुले। ये गजब खुले हे राम, गजब खुले, गजब खुले हे राम, गजब खुले। गजब खुले हे राम, गजब खुले, गजब खुले हे राम, गजब खुले। ये लग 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 करत हे दाई, यह दोनों नैना हा तोर गजब खुले। ये लग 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 करत हे दाई, यह दोनों नैना हा तोर गदा खुले। या देवी सर्वभूतेषु माँ काली रूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ दुर्गा रूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। बोले काली मैया की, बोले दुर्गा मैया की। मैं तो तोला बुलावंव, ये मोरे मैया। बघवा म चढ़ के। मैं तो तोला बलावंव, ये मोरे मैया, बघवा म चढ़ के। मैं तो तोला बलावंव, ये मोरे मैया, बघवा म चढ़ के। ये लाली लाली हवे लाली चुनरिया, लाली लाली हवे लाली चुनरिया, माता वो तोला चढ़ा। जय हो, जय हो। मैं तो तोला बलावंव, ये मोरे मैया, बघवा म चढ़ के। जय हो। ये, ये। बोले काली मैया की, जय हो। बोले दुर्गा मैया की, जय हो। बोले संत समाज की। अजी राम नाम के सुमरन करके कथा आरंभ करत हंव राम। नाम के सुमरन करके कथा आरंभ करत हंव राम। ये राम नाम के सुमरन करके कथा आरंभ करत हंव राम। राम नाम के सुमरन करके कथा आरंभ करत हंव। राम नाम के सुमरन करके कथा आरंभ करत हंव राम। राम नाम के सुमरन करके कथा आरंभ करत हंव राम। राम नाम के सुमरन करके कथा आरंभ करत हंव राम। राम नाम के सुमरन करके कथा आरंभ करत हंव राम। राम। तो एक समय के बात ये संतो, ये कथा महापुराण के कथा हे। ये महापुराण के कथा में उज्जैन नगर में चंद्रसेन नाम के राजा रथे गा, सिया राम। आज चंद्रसेन नाम राजा रहे। आज धीरे धीरे मन मन सोचत सोचत सुंदर उज्जैन नगर पहुंचत हे गा, सिया राम। जइसे ढंग ले उज्जैन नगर में पहुंचे, राजा चंद्रसेन रहे कहे, ओहो, अइसे आज का बात हे? महल एकदम खाली खाली लगत हे, सूना सूना लगत हे। न तो आज रानी दिखत हे, न तो आज प्रजा दिखत हे। अइसे ढंग ले आज राजा चंद्रसेन रहय, मने मन विचार लगाने लगे गा, सिया राम। आज रानी पिंगला रथे महतारी, माँ जगदम्बा भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करके आज सुंदर महल की ओर पहुंचे बर लगथे गा, सिया राम। अउ राम तोरे महिमा, अउ गजब हावे राम, प्रभु तोरे महिमा अजब कहावे राम। ये राम तोरे महिमा अजब कहावे राम, हरि तोरे महिमा अजब कहावे राम। राम तोरे महिमा गजब हरे राम, प्रभु तोरे लीला गजब हरे राम। राम तोरे महिमा गजब हरे राम। रानी फुलवा, अउ ये दिन गा कहों राम, धीरे धीरे, अउ सुंदर गा कहों राम, रानी पिंगला चालन गा लागे राम ये। राम तोरे महिमा गजब हवे राम, प्रभु तोरे महिमा गजब हवे राम। राम तोरे महिमा गजब हवे राम, हरि तोरे लीला गजब हवे राम। आज रानी पिंगला से महतारी हो, माँ जगदम्बा भगवान भोलेनाथ के सुंदर ले पूजा अर्चना करके आज महल में पहुंचे न गा सिया राम। जैसे ढंग ले महल में पहुंचे, आज रानी पिंगला रहय राजा महाराज के चरण छू के प्रणाम करत हे न गा सिया राम। जैसे ढंग ले आज रानी पिंगला रहय अपन पति परमेश्वर के चरण छू के प्रणाम करथे। आज राजा चंद्रसेन रहय कहे, सुनत हस रानी पिंगला, तैं कहाँ चले गे रहेस? तोर बिना राजपाट हर खाली खाली लगत रहिस हे, सुन्ना सुन्ना लगत रहिस हे। न तो आज तैं दिखत रहे, न तो आज प्रजा दिखत रहिस। तैं कहाँ चले गे रहेस रानी? तैं कहाँ चले गे रहेस? आज राजा महाराज के बात ला सुने, रानी पिंगला रहय कहे, सुनत हो स्वामी, सुनत हो प्राणनाथ, तुमन तो जानत हो ना, आज के दिन माँ जगदम्बा भगवान भोलेनाथ के उपवास रथों, पूजा पाठ करे बर गे रहेंव स्वामी, पूजा पाठ करे बर गे रहेंव। तुमन तो जानत हो ना, 5 साल हो गे, 5 साल हमर शादी बर बिहाव होय, लेकिन हमर कोख म एक झन डिहरी के दिया जनिए संतान नइ हे। उही संतान ला पाल लेतेन कहिके आज हमर घर में भगवान सत्यनारायण के पूजा पाठ कराना हे। अइसे ढंग ले आज राजा चंद्रसेन रहय अपन मंत्री मन ला आवाज लगा के सुंदर बुलाय बर लगथे न गा सिया राम। अरे ओ मंत्री ओ! आओ, आओ भैया, आओ, सभा में आओ, सभा में आओ। आज राजा के बात सुने दोनों मंत्री, भागा दौड़ा गिरा धपटा, भागा दौड़ा गिरा धपटा, भागा दौड़ा गिरा धपटा, उज्जैन नगर चले बर लगथे। अउ सीताराम के गा भैया, अउ सीताराम के वो दीदी, अउ मेला लगे हे प्रभु राम के। जय हो। ओ सीताराम के गा भैया, मेला लगे हे प्रभु राम के। सीताराम के ओ दीदी, मेला लगे हे प्रभु राम के। ये दे मेला लगे हे प्रभु राम के, ये दे मेला लगे हे प्रभु राम के, ये दे मेला लगे हे प्रभु राम के। ओहो! संगवारी, संगवारी, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। सुनत हस संगवारी, हैं? चलना चाहिए। हमर राजा महाराज हर अड़बड़ देर होगे भैया, आवाज लगात हे, मंत्री हो, मंत्री हो, मंत्री हो कहिके। चलना चाहिए काबर, हमरो मन के रोजी मजदूरी के सवाल हे। नान नान लोग लइका हे भैया, चलो चलना चाहिए। अउ सीताराम के ओ दीदी, अउ मेला लगे हे प्रभु राम के। जय हो। मेला लगे हे प्रभु राम के, सीताराम के ओ दीदी, मेला लगे हे प्रभु राम के। भागो, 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 दौड़ो, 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 भागो, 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 दौड़ो, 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 भागो, भागो, भागो। ओहो। सीताराम के गा भैया, मेला लगे हे प्रभु राम के। सीताराम के ओ दीदी, मेला लगे हे प्रभु राम के। सीताराम के गा भैया, मेला लगे हे प्रभु राम के। दीदी, मेला लगे हे प्रभु राम के। प्रणाम, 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 प्रणाम। प्रणाम हे राजा महाराज, प्रणाम। कहो राजा महाराज, हमला काबर बुलाए हो? हमर लिए का आज्ञा हे राजा महाराज? हमर लिए का आज्ञा हे? आज राजा रहे कहे सुनत हो मंत्री हो। कितना देर होगे मंत्री हो? आवाज लगात हो मंत्री हो, मंत्री हो, मंत्री हो कहिके। आज मंत्री मन रहे कहे सुनत हस राजा महाराज। तोर तो जगह जगह राजपाट हे राजा महाराज, जगह जगह राजपाट हे। हैं? एती देखे लगथे, ओती देखे लगथे, एती देखे लगथे, ओती देखे लगथे। आज तोर आवाज ला सुने राजा महाराज। भागा, दौड़ा, गिरा, धपटा, भागा, दौड़ा, गिरा, धपटा, भागा, दौड़ा, गिरा, धपटा। आवत हे। कहो राजा महाराज, हमर लिए का आज्ञा हे? आज राजा चंद्रसेन रहे कहे सुनत हो मंत्री हो, तुमन तो जानत हो ना, हमर शादी बर बिहाव होय 5 साल होगे भैया, 5 साल, लेकिन हमर कोख में एक झन डिहरी के दिया जली संतान नइ हे। उही संतान ला पा लेतेन कहिके आज हमर घर में भगवान सत्यनारायण के पूजा पाठ कराना हे। तो जाओ, काशीपुरी जाओ, काशीपुरी ले पंडित महाराज ला बुला के लाओ। आज मंत्री मन रहे कहे, जो आज्ञा राजा महाराज, जो आज्ञा। हम अभी जाते हैं, तुरंत बुला के लाते हैं। आज दोनों मंत्री आज्ञा लेके सुंदर उज्जैन नगर ले काशीपुरी पहुंचत हे नगा सिया राम। अउ रामा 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 के गा भाई मोर, अउ रामा पार लगइया हे राम। अउ रामा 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 के गा भाई मोर, रामा पार लगइया हे राम। ये रामा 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 गा भाई मोर, रामा पार लगइया हे राम। रामा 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 गा भाई मोर, रामा पार लगइया हे राम। ये रामा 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 गा भाई मोर, रामा पार लगइया हे राम। रामा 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 गा भाई मोर, रामा पार लगइया हे राम। रामा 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 गा भाई मोर, रामा पार लगइया हे राम। रामा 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 गा भाई मोर, रामा पार लगइया हे राम। आज दोनों मंत्री रहे सुंदर काशीपुरी में पहुंचे बर लगथे। राम, अइसे ढंग ले संतो, आज दोनों मंत्री ह सुंदर काशीपुरी में पहुंचे हे। जइसे काशीपुरी में पहुंचे कहे, प्रणाम पंडित महाराज, प्रणाम। सुनत हो पंडित महाराज, हमर उज्जैन नगर के राजा चंद्रसेन हर कहे हे, काशीपुरी जाओ, काशीपुरी ले पंडित महाराज ल बला के लाओ। चलो पंडित महाराज, चलो। अइसे ढंग ले आज दोनों मंत्री अउ संग में पंडित महाराज रहे, काशीपुरी ले सुंदर उज्जैन नगर पहुंचे बर लग नगा सिया राम। हे राम राम लखन सिया राम राम। अउ हरि के भजन मन लगे रहो राम। हे राम राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहो राम। हे राम राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहो राम। चलो महाराज, चलो। ये हरि के भजन मन लगे रहो राम, प्रभु के भजन मन लगे रहो राम। चलो महाराज, चलो। ये हरि के भजन मन लगे रहो राम, प्रभु के भजन मन लगे रहो राम। चलो महाराज, चलो। ये हे राम राम लखन सिया राम राम, हरि के भजन मन लगे रहो राम। ये ओहो, दिल लगा महाराज, दिल लगा, आराम से महाराज, आराम से, रुको महाराज, रुको, आराम से। ओहो, रुको महाराज, रुको। ओहो, राम राम राम, ओहो, राम राम राम, ओहो, राम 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 राम। ओहो, कस रे बाबू हो, हैं? तुमन ला दिखथे धुन नी दिखे, हैं? सियान सौरत मनखे बाबू हो, हैं? बाज गे त बाज गे, हैं? अभी नरवा बोजा के मर जा रहे हो। कस पंडित महाराज, हैं? सुनत हस पंडित महाराज, हैं? जतिक बेर के हमन काशीपुरी निकलेन महाराज, हैं? ततिक जान के कहतेच हन महाराज, दिल लगहा महाराज, दिल लगहा। आराम से महाराज, आराम से। हैं? त तुम कहाँ सुनत हो महाराज? तुम तो अपन मन के चलत हो, हैं? वहाँ दे, मार भागे ऊपर भागे पड़त, दौड़े ऊपर दौड़े पड़त, भागे ऊपर भागे पड़त, दौड़े ऊपर दौड़े पड़त हो। ओहो, कस पंडित महाराज, हैं? तोरो असन पंडित महाराज हमरो गांव में आथे, हैं? ओकर गोड़ ला देखथन महाराज, सुंदर के दू ठन दिखथे महाराज, दू ठन। हैं? त कस महाराज, तोर गोड़ ला देखथो, यहाँ देख ठन गोड़ हा, टेंग रे चेक, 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 टेंग रे चेक करत हे। अउ एक ठन गोड़ हा, एक ठन ओहा सीधा हे, एक ठन गोड़ हा सीधा हे। आज मंत्री मन के बात ला सुने, पंडित महाराज रह कहे, सुनत हो बाबू हो, आज ये गोड़ के बारे में पूछो ना, हैं? जब द्वापर युग, त्रेता युग, सतयुग चलत रहिस हे, त मोर गोड़ दू ठन रहिस हे। अभी का चलत हे जानथो? अभी का चलत हे? कलयुग चलत हे। का चलत हे? कलयुग। कलयुग में कब का हो जाही तेकर कोई गारंटी नहीं हे। आज जियत हन, काली मर जाबो, ओकर कोई गारंटी का नहीं हे। लाइट ए दे अभी जलत हे, हैं? ए लाइट हा अभी जलत हे, कतिक जन बुता जाही, ओकर कोई गारंटी का नहीं हे। अतका बात ल सुने दोनों मंत्री रह कहे, सुनत हस पंडित महाराज, हमला क्षमा करो पंडित महाराज, क्षमा करो। ए आँखी हा पाछू डहर रिहिस हे, आज तोर बात ल सुने, ए आँखी हा आगू डहन आगे पंडित महाराज, आगू डहन आगे। इही ला तो कथे कि बड़ा भाग्य धन मानुष तन पावा, सुर दुर्लभ कहे ग्रंथन गावा। सुनत हस महाराज, ए मानव तन ह हमला चना मुर्रा खाए बर नइ मिले हे, ए तो मर्यादा पुरुषोत्तम राम जी के नाम ला गाए बर मिले हे। इही ला तो कथे कि पहला घंटा बचपन का, कि दूसरा घंटा जवानी, तीसरा घंटा बुढ़ापा ये बंदे, जपे राम कहानी। चलो महाराज, चलो। अउ तैं भजन कर ले संगी जी, अउ तैं भजन कर ले भैया गा, तन के राहत ले भजन कर ले। तैं भजन कर ले संगी जी, तन के राहत ले भजन कर ले। जिंदगी के नइ हे कोनो ठिकाना राम, जिंदगी के नइ हे कोनो ठिकाना राम, तैं भजन कर ले भैया गा, तन के राहत ले भजन कर ले। वास्तव में भैया, ए जिंदगी के कोई ठिकाना नइ हे, सिवा पानी के बुलबुला के समान हे, अर्थात पानी के फटफड़ा के समान हे। कब फूट जही, तेकर कोई गारंटी नइ हे। राम, अइसे ढंग ले भैया, आज मंत्री बर रहा सुंदर ले राजा महाराज ला केहे बर लगथे, सुनत हो राजा महाराज, तुमन केहो कि काशीपुरी जाव, काशीपुरी ले पंडित महाराज ला बुला के लाव। ए ले राजा महाराज, पंडित महाराज ला बुला के ला डरे। अइसे ढंग ले आज रानी राजा रहय सुंदर ले भैया, आज पंडित महाराज के चरण छू के प्रणाम करे बर लगथे। आज मंत्री मन रहय, एती पूजा पाठ के तैयारी में लगे हे ना गा, सिया राम। अउ राम बोलो रामा, रामा बोलो भैया, राम बोलो राम। ये राम बोलो रामा, रामा बोलो भैया, राम बोलो राम। ये राम बोलो रामा, रामा बोलो भैया, राम बोलो राम। ये राम बोलो रामा, रामा बोलो भैया, राम बोलो राम। राम, अइसे ढंग ले भैया, आज पंडित महाराज रहय, संग में रानी राजा रहय, आज पूजा पाठ के तैयारी करे, आज सुंदर आसन पाए। आज पंडित महाराज रहय, अपन इष्ट देवी देवता ला निकालथे, अपन पोथी पुराण ला निकालथे, अउ सुंदर ले कथा पढ़े के शुभारंभ करथे ना गा, श्री राम। बोली सत्यनारायण भगवान की। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजः, ओम मंगलम पुंडरीकाक्षाय तनो हरि। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। अइसे ढंग ले आज पंडित महाराज रहय, अपन कथा के शुभारंभ करत हे ना गा, श्री राम। जय लक्ष्मी रमना स्वामी, जय लक्ष्मी रमना, भक्त जनों की संकट, भक्त जनों की संकट, सबके दुख हरता। ओम जय लक्ष्मी रमना। ये गौरी गणेशाय नमः, दुर्गाय नमः। कालियाय नमः, विष्णुवाय नमः, महेशाय नमः। राम। अइसे ढंग ले भैया, आज पंडित महाराज रहय, आज राजा चंद्रसेन ला बोले बर लगथे। सुनत हस राजा चंद्रसेन, आज जइसे भी ए तोर घर द्वार में एक पोथी पुराण के माध्यम ले पूजा पढ़े हों, पाठ पढ़े हों कि तोर घर में संतान आही, लेकिन तोला कुछ दिन अउ कष्ट भोगे ला पड़ही, तब कहीं जाके तोर घर में संतान के प्राप्ति होही। आज पंडित महाराज के बात ला सुने राजा चंद्रसेन कहे, सुनत हस पंडित महाराज, कष्ट भोगत भोगत 5 साल होगे, 5 साल। लेकिन आप मन कथो कि तुमन ला कुछ दिन अउ कष्ट भोगे ला पड़ही, तब कहीं जाके तुंहर घर में संतान के प्राप्ति होही। ले ठीक हे पंडित महाराज, ठीक हे, कोई बात नहीं हे, कष्ट भोगत आत हन, कष्ट सहत आत हन, कोई बात नहीं हे। अइसे ढंग ले भैया, आज रानी राजा रहय, पंडित महाराज आज चरण छू के सुंदर विदा देथे न गा सिया राम। जइसे ढंग ले आज रानी राजा के घर में पूजा पाठ संपन्न होथे अउ रानी पिंगला रहय, अपन पति परमेश्वर ले निवेदन करथे, स्वामी, आज मोर मन हर फुलवारी घूमे के आशा लगे हे, फुलवारी घूमे के आशा लगे हे। यदि आप मन के आज्ञा होतिस स्वामी, ते फुलवारी घूम के आ जातेंव, फुलवारी घूम के आ जातेंव। आज रानी पिंगला के बात ला सुने राजा चंद्रसेन कहे, सुनत हस रानी पिंगला, तैं फुलवारी घूमे ला जाहूं कथस ना, ठीक हे, तैं फुलवारी घूमे ला जा, लेकिन तैं जल्दी आ जाबे। काबर? तोर बिना राजपाट हर खाली खाली लगथे, सुन्ना सुन्ना लगथे। अइसे ढंग ले आज रानी पिंगला रहय आज्ञा लेके आज फुलवारी के रस्दा लगाथे। अउ राजा चंद्रसेन रहय अपन मंत्री मन ला कहे, मंत्री भैया हो, चलो, हमला दूसर राजपाट के ओर चलना हे। अइसे ढंग ले आज दोनों मंत्री अउ राजा रहय दूसर राजपाट के ओर चले बर लगथे न गा सिया राम। आज रानी पिंगला रथे महतारी, अपन पति परमेश्वर ले आज्ञा लेके धीरे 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 आज फुलवारी की ओर चले बर लगथे न गा सिया राम। अउ हरियर बगिया अउ हरियर बगिया में छाए हे बहार ये राम। चहके चिरैया अउ फूले महके हे राम। चहके चिरैया फूले महके हे राम। हरियर बगिया में छाए बहार हे राम, चहके चिरैया फूले महके हो राम। ये तोरे अगोरा गुन गुन करे राम, तोरे अगोरा गुन गुन करे राम, पिया रे तितली घलो उड़थे राम, पिया रे तितली घलो उड़थे राम, मन हमर झुमर गे राम। अउ हरियर बगिया, अउ हरियर बगिया में छाए बहार हे राम। चहके चिरैया अउ फूले महके हो राम। चहके चिरैया फूले महके हो राम। हरियर बगिया में छाए। अइसे ढंग ले संतो आज रानी पिंगला रहय, सुंदर फुलवारी में पहुंचे हे। जइसे फुलवारी में पहुंचे महतारी हो, आज उही फुलवारी में कल्पना करे बर लगथे। कहे, हे भगवान, हे परमात्मा, हे ऊपर वाले, आज प्राकृतिक के सुंदरता ला देखथों, कितना सुंदर सुंदर जीव जंतु, पशु पक्षी, पेड़ पौधा। हे प्रभु, हे परमात्मा, आज ते कोन से जनम के बदला चुकात हस प्रभु, कोन से जनम के बदला चुकात हस? आज ये फुलवारी में आम के पेड़ ला देखथों, आम के फर लगे हे। केरा के पेड़ ला देखथों, केरा के फर लगे हे। हे भगवान, हे परमात्मा, आज ये अभागिन के कइसन परीक्षा लेथस प्रभु, कइसन परीक्षा लेथस परमात्मा। हे भगवान, हे भोलेनाथ, आज भोलेनाथ, आज भोलेनाथ। भगवान, ये अभागिन के आज बचा ले प्रभु। आज भोलेनाथ, हे अभागिन के लाज ल बचा ले परमात्मा, हे अभागिन के लाज ल बचा ले प्रभु। आज दुनिया वाले मन मोला कई प्रकार के ताना मारत प्रभु। कथे बांझ, दुष्टिन, पापी हस, हत्यारी हस। हे भगवान, आज दुनिया में ते मोला हांसे के लायक बना दे प्रभु। हे भगवान, ए अभागिन के लाज ल बचा ले परमात्मा। यदि ये तन माटी के बनाए के होतिस, त कुम्हार कर जाके बना लेतेंव। यदि ये तन लकड़ी के बनाए के होतिस, त बढ़ई कर जाके बना लेतेंव। हे भगवान, हे परमात्मा, आज दुनिया वाले मन लकड़ी के घुना ल देख डारथे। दुनिया वाले मन लकड़ी के घुना ल देख डारथे, लेकिन इंसान के घुना ल इंसान कभू नहीं देख सके। भगवान, आज प्रभु कि पृथ्वी लोक में एक नारी के आज होवत हे अपमान। नारी के भक्ति में रमा जगत हो जथे कलियान। कि लकड़ी जल जल कोइला भयो, कि कोइला जल भयो राख। मैं अभागिन अइसे जली रामा, न कोइला भयो न राख। प्रभु! हे भोलेनाथ, आज प्रभु, हे अभागिन के लाज बचा ले। मोला भोलेनाथ अपन चरण मा बला ले राम। प्रभु, मोला भोलेनाथ अपन चरण मा बला ले राम। भोलेनाथ अपन चरण मा बला ले राम। भोलेनाथ अपन चरण मा बला ले राम। मोला भोलेनाथ अपन चरण मा बला ले राम। मोला भोलेनाथ अपन चरण मा बला ले राम। आज प्रभु। चरण मा बला ले ए अभागिन के लाज बचा ले परमात्मा। मोला भोलेनाथ अपन चरण मा बला ले राम। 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 भोलेनाथ अपन चरण मा बला ले राम। मोला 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 भोलेनाथ अपन चरण मा बला ले राम। अइसे ढंग ले महतारी हो, आज रानी पिंगला रथे, कलप कलप के रोए बर लगथे। वास्तव में जेन महतारी के कोख म एक झन भी संतान नइ हे, ओ महतारी ही जानथे कि संतान का होथे। आज रानी राजा के घर में सोना चांदी रुपया पैसा धन दौलत सब चीज भरपूर हे, लेकिन ओकर घर में एक झन भी संतान नइ हे। आज उही संतान के प्रति रानी पिंगला रथे महतारी हो, कलप कलप के रोए बर लगथे। आज दुनिया वाले मन कई प्रकार के ताना मारे रथे। सही बात हे महतारी हो, आज गांव में भी होथे, कोई भी गांव में चले जाओ, जेन भी महतारी के कोरा म एक झन भी संतान नइ होही, ओ महतारी ला कई प्रकार के ताना मारथे। वइसे ढंग ले आज रानी पिंगला रथे महतारी हो, कलप कलप के रोए बर लगथे, कलप कलप के रोए बर लगथे। एती ले भगवान भोलेनाथ रहय, अपन नंदी बइला के संग में आज सुंदर चघे ले वो लगथे गा सिया राम। कि सिर में जटा जटा पे गंगा। अजी निकले गंगा के धार हो, भक्त खड़े हे तोरे द्वार में, यहू दर्शन के अभिलाष हो। कोनो कहे भोले बाबा, कोनो कैलाशी राजा, कोनो कहे भोले बाबा, कोनो कैलाशी राजा, सारी जग तोर पुजारी हे। तोरे भक्ति मा जमो डूब जथे गा, दुनिया के पालनहारी तैं, दुनिया के पालनहारी तैं। ये कोनो कहे भोले बाबा, कोनो कहे डमरू वाला, कोनो कहे भोले बाबा, कोनो कहे डमरू वाला, सारी दुनिया तोर पुजारी हे। तोर भक्ति मा डमरू बजाथे गा, दुनिया के पालनहारी तैं, दुनिया के पालनहारी तैं। कोनो कहे भोले बाबा, कोनो कैलाशी राजा, कोनो कहे त्रिशूल वाला, कोनो कहे डमरू वाला, सारी जग तोर पुजारी हे। तोर भक्ति मा जमो डूब जथे गा, दुनिया के पालनहारी तैं, दुनिया के पालनहारी तैं। ये। कोनो कहे भोले बाबा, कोनो कहे डमरू वाला, कोनो कहे भोले बाबा, कोनो कहे डमरू वाला, सारी जग तोर पुजारी हे। तोर भक्ति मा डमरू बजाथे गा, दुनिया के पालनहारी हे, दुनिया के पालनहारी हे, दुनिया के पालनहारी हे, दुनिया के पालनहारी हे। राम, अइसे ढंग ले भैया, आज भगवान भोलेनाथ रहय, अपन नंदी बइला के सन में आज समाधि लगा के बइठे रथे। एती ले माता पार्वती रहय, आज हाथ में थाली लेके पूजा अर्चना करे बर सुंदर पहुंचे बर लगथे गा सिया राम। अउ देख के तोला, अउ मोरे मन हा तरसे ना, अउ देख के तोला, देख के तोला मोरे मन हा तरसे ना, छना ना ना आ जाबे ना, छना ना ना आ जाबे ना। आज माता पार्वती रहे, सुंदर ले भगवान भोलेनाथ के पूजा अर्चना करे बर लगथे। राम, अइसे ढंग के संतो, आज माता पार्वती रहे, भगवान भोलेनाथ के सुंदर के पूजा पाठ करथे, कहे, स्वामी उठो, स्वामी उठो, जाओ स्वामी जाओ। रानी पिंगला के तुमन कइसन परीक्षा लेथो प्रभु, तुमन कइसन परीक्षा लेथो? जाओ, जाओ स्वामी जाओ। यदि आप मन नइ जाहू ना, तो मोला स्वयं ला जाए ला पड़ही। भगवान भोलेनाथ अंतर्यामी, तीनों लोक के देखने वाला, मने मन मुस्कुरात रथे। एती माता पार्वती रहे, बार बार निवेदन करे बर लगथे, कहे, स्वामी जाओ, स्वामी जाओ, उठो स्वामी उठो। भगवान भोलेनाथ रहे, एती रेंगे ओती रेंगे, कथे, कस ओ पार्वती, हैं? तोला कहीं लागथे? धुन नी लागे, हैं? कोई ही भेष में जाहूं तो पृथ्वी लोक में पूरा हाहाकार मच जही कि साक्षात भोलेनाथ आहे कहिके। ते तो अइसे कथस पार्वती, हैं? कि सांप ला मारो, ते सांप मत मरे, न लाठी झन टूटे। इही ला तो कथे, फुटहा करम के फुटहा दोना, फुटहा करम के फुटहा दोना, पसिया बहागे चारों कोना, पसिया बहागे चारों कोना। सुनत हस पार्वती, मैं जाए बर जहूं, लेकिन भेष बदल के जहूं। अइसे ढंग ले आज भगवान भोलेनाथ रहे, साधु महात्मा के भेष बदल के आज रानी पिंगला के दुआरी म ओकर दुख ल हरे बर सुंदर चले बर लगथे गा। सिया राम। हरिओम, हरिओम, हरिओम। अलख निरंजन। ओम नमः शिवाय राम, ओम नमः शिवाय हो राम। ओम नमः शिवाय राम, ओम नमः शिवाय राम। ओम नमः शिवाय राम, ओम नमः शिवाय राम। ओम नमः शिवाय राम, ओम नमः शिवाय राम। ओम नमः शिवाय हो रामा, ओम नमः शिवाय राम। ओम नमः शिवाय राम, ओम नमः शिवाय। हरिओम, हरिओम, अलख निरंजन। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। ओम नमः शिवाय राम, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय राम, ओम नमः शिवाय राम। हरिओम, हरिओम, हरिओम। भिक्षा मिले माँ, भिक्षा मिले। हरिओम अलख निरंजन। भिक्षाम देहि। आज रानी पिंगला रथे महतारी हो, साधु महात्मा के बात ला सुनत रथे, लेकिन रानी पिंगला रथे अपन दुआरी ले बाहर नइ निकले। काबर कि रानी पिंगला जानथे कि एकर असन कतको झन आथे जाथे मोर दुआरी म, लेकिन मोर हाथ से दान कोनो नी ले। कथे बांझ हस, दुष्टिन हस, पापी हस, हत्यारी हस। बस इही बात ला रानी पिंगला अपन मने मन सोचत रथे। एती साधु महात्मा रहे, बार बार आवाज लगाथे, कहे, भिक्षा मिले माँ, भिक्षा मिले, हरिओम, हरिओम। आज रानी तीर ल रहय दान के थाली ल धर के निकलथे। कहे, ओहो, सुनत हो साधु महात्मा, तुंहर असन तो कतको झन आथे जाथे मोर दुआरी म, लेकिन मोर हाथ से दान कोनो नइ ले। आप मन दान लुहू के नइ लुहू? आज रानी पिंगला के बात ल सुनथे। साधु महात्मा कथे, सुनत हस बेटी, तहूं इंसान, महूं इंसान, तहूं इंसान, महूं इंसान, इंसान इंसान में कोई भेदभाव नहीं हे। सुनत हस बेटी, जब तक तोर हाथ से दान नइ लेहूं, तब तक यहाँ से वापस जाने वाला नइ हों। अइसे ढंग ले आज रानी पिंगला रहय, दान के थाली ला दे बर लगथे। कहे साधु महात्मा, दान के थाली ला ले लेव। आज साधु महात्मा रहय, आज दान के थाली ला धरथे। साधु महात्मा कथे, बेटी, ए कमंडल में गंगा जल हे, अउ ए कमंडल के गंगा जल तैं पी लेबे, अउ पिए के बाद तैं गर्भवती हो जाबे। तोर घर में जेन भी संतान हे ना, ओ संतान के नामकरण में नाम राजकुमार भरथरी रखबे। अइसे ढंग ले आज साधु महात्मा रहय, ओ कमंडल के गंगा जल ल देथे अउ सुंदर अंतर ध्यान होय बर लगथे। आज रानी पिंगला रथे, महतारी हो, आज उही कमंडल के गंगा जल ला अपन शरीर में ग्रहण करे बर लगथे। जइसे ओ कमंडल के गंगा जल ला ग्रहण करथे, कथे, हे भगवान, हे परमात्मा, आज ए कमंडल के गंगा जल पिए हों, मोर शरीर भारी भारी लगत हे, भारी भारी लगत हे। चलना चाहिए महल में जाके मोर पति परमेश्वर ला मन के बात ला बताना चाहिए। अइसे ढंग ले आज रानी पिंगला रथे, सुंदर महल में जाके अपन पति परमेश्वर ला बताए बर लगथे। कहे, स्वामी, सुनत हो प्राणनाथ, आज हमर दुआरी मा साक्षात साधु महात्मा आय रिहिस। किहिस, बेटी, कि तोर हाथ से जब तक दान नइ लेहूं, तब तक यहाँ से वापस जाने वाला नइ हों। सुनत हो स्वामी, साधु महात्मा हर मोला कमंडल में गंगा जल दीस। किहिस, बेटी, कि ये कमंडल के गंगा जल पीबे, अउ पिए के बाद तैं गर्भवती हो जाबे। आज उही कमंडल के गंगा जल पिए हों स्वामी, मोर शरीर भारी भारी लगत हे, भारी भारी लगत हे। अउ सुनत हो स्वामी, जेन भी संतान हे ना तुंहर घर में, ओ संतान के नामकरण में नाम ला राजकुमार भरथरी रखबे केहे हे। अइसे ढंग ले आज रानी पिंगला के बात ला सुनथे राजा चंद्रसेन रहय, मने मन खुशी मनाथे न गा। सिया राम रघुपति राघव राजा राम, अउ पति के पावन सीताराम। जय सिया राम। जय रघुपति राघव राजा राम, पति के पावन सीताराम। जय सिया राम। जय रघुपति राघव राजा राम, पति के पावन सीताराम। जय सिया राम। जय रघुपति राघव राजा राम, पति के पावन सीताराम। जय सिया राम। आज रानी पिंगला ला महतारी हो, धीरे धीरे महीना बीते बर लगथे। पहला महीना बीतत बीतत दूसरा महीना, धीरे धीरे महीना बीते बर लगथे। तीसरा महीना, धीरे धीरे महीना बीते बर लगथे। चौथा महीना, आज उही महीना बीतत बीतत पांचवा महीना, धीरे धीरे महीना बीतत बीतत छठवां महीना, महीना बीतत बीतत सातवां, आज धीरे धीरे महीना बीते बर लगथे। आठवां महीना आज धीरे धीरे उही महीना बीते बर लगथे। नौवां, 10वां के छांव परथे। सुंदर ले ओ रानी के घर में छोटे से बालक जन्मा जथे। आज उही बालक ला रानी पिंगरा ह अपन गोद में लेके धीरे धीरे उज्जैन नगर पहुंचे बर लगथे। राम, अइसे ढंग ले भैया, आज सुंदर ले रानी के घर में आज छोटे से बालक जन्म हो जथे। आज उही छोटे से बालक ला रानी पिंगरा ह सुंदर महल में धर के आथे, कहे, "स्वामी, ये छोटे से बालक ला देखो स्वामी, ये छोटे से बालक ला तो देखो।" अइसे ढंग ले आज राजा चंद्रसेन रहय, ओ छोटे से बालक ला अपन गोद में उठा के लेथे, कथे, "ओहो, हे भगवान, हे परमात्मा, ते कोन से जनम के बदला ला चुकात रहे प्रभु, ते कोन से जनम के बदला ला चुकात रहे? हे भगवान, हे भोलेनाथ, तोर लीला अपार हे, तोर महिमा अपार हे। जेन तोर महिमा के बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी मन नइ कर सकिस, ते हमर मन सही मन का कर सकबो भगवान भोलेनाथ?" अइसे ढंग ले आज राजा चंद्रसेन रहय, ओ छोटे से बालक ला रानी पिंगला ला दे बर लगथे। अउ सुंदर राजा महाराज रहय, अपन दोनों मंत्री ला आवाज लगाय बर लगथे, नगा सिया राम। अरे ओ मंत्री हो, आओ भैया, आओ, सभा में आओ, सभा में आओ। आज राजा के बात सुने दोनों मंत्री उज्जैन नगर सुंदर चले बर लगथे, नगा सिया राम। पिंजरा के सुवना रे, ओ हरि नाम के भजन लगा ले, अउ प्रभु नाम के भजन लगा ले। ये पिंजरा के मैना रे, हरि नाम के भजन लगा ले, प्रभु नाम के भजन लगा ले। ये हरि नाम के भजन लगा ले, प्रभु नाम के भजन लगा ले। गा ले। हरि नाम के भजन लगा ले, प्रभु नाम के भजन लगा ले। गा ले। पिंजरा के मैना राम, हरि नाम के भजन लगा ले, प्रभु नाम के भजन लगा ले। प्रणाम राजा महाराज, प्रणाम। कहो राजा महाराज, हमर लिए का आज्ञा हे? आज राजा महाराज रह कहे, सुनत हो मंत्री हो, 5 साल बाद आज हमर घर में संतान जन्मा हे, तो जाओ गांव गांव में जाके छट्ठी के निमंत्रण दे देव, छट्ठी के निमंत्रण दे देव। आज मंत्री मन रह कहे, जो आज्ञा राजा महाराज, जो आज्ञा। आज छोटे से बालक ला देखे कहे, ओ हो राम, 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 ओ हो। अउ मोर लाला, राम मोर लाला, बेटा मोर लाला। ये मोर लाला रामा, मोर लाला रामा, मोर लाला। ये मोर लाला रामा, मोर लाला रामा, मोर लाला। ये मोर बेटा रामा, मोर हीरा रामा, मोर लाला। मोर बेटा रामा, मोर हीरा रामा, मोर लाला। मोर बेटा रामा, मोर हीरा रामा, मोर लाला। ओ हो राम, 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 राम। ओ हो राम, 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 राम। ओ हो हो। यहाँ दे देखे मौसी हो, हैं? ये लइका ला शंकर के पापे करे, हैं? दिन भर रोवत हे, ओहो। चल भइया, एकर महतारी ले देथन, यहाँ दे लइका हर रोए के मारे लाल बाल हो गे हे। चलो भइया, चलो, चलो, चलो। ए हमर से चूक होने वाला नहीं हे। चल भइया, एकर महतारी ला देथन। हमरो मन के अब्बड़ बुता हे। अइसे ढंग ले आज मन के रहे छोटे से बालक ला रानी पिंगला ला दे बर लगथे। अउ गली गली में जाके, गांव गांव में जाके सुंदर संगठी के निमंत्रण दे बर लगथे ना गा। सिया राम। जय सिया राम। सुनो, सुनो, सुनो। गांव के गरीब किसान प्रजा मन हर हमर राजा के घर बालक जनम आहे, संगठी खाय बर डारा देवता हे हो। अउ बच्चे अच्छे का तो गा। सुनो, सुनो, सुनो। गांव के गरीब किसान प्रजा मन हर हमर राजा के घर बालक जनम आहे, संगठी खाय बर झारा झार देवता हे हो। चलो भइया, छट्ठी के निमंत्रण ले रे। अइसे ढंग ले आज उही गांव के गरीब किसान प्रजा रहय। आज सुंदर के चले बर लगथे ना गा। सिया राम। अउ गौरी के लाला गजाना दे आवय रामा। अउ ये गजाना दे आवय रामा। अउ ये गजाना दे आवय राम। गजानन दे आवय रामा, ये गजानन दे आवय रामा, ये गजानन दे आवय राम। ये गौरी के लाला गजाना दे आवय रामा, ये गजाना दे आवय रामा, ये गजाना दे आवय राम। गौरी के लाला गजानन दे आवय रामा, ये गजानन दे आवय रामा, ये गजानन दे आवय राम। ये गजाना दे आवय, गजाना दे आवय, गजाना दे आवय राम। गजानन दे आवय, गजानन दे आवय, गजानन दे आवय रामा। ये गजाना दे आवय, गजाना दे आवय, गजाना दे आवय राम। गजानन दे आवय, गजानन दे आवय, गजानन दे आवय राम। गौरी के लाला गजाना दे आवय रामा, ये गजाना दे आवय रामा, ये गजाना दे आवय राम। गौरी के लाला गजानन दे आवय रामा, ये गजानन दे आवय राम। के लाला गजानन दे आवय रामा, ये गजानन दे आवय राम। ओ हो राम राम राम, ओ हो। यहाँ दे ददा देखत हस, हैं? कस वो, हैं? तोला कहीं लागथे, हैं? धुन नी लागे। काला कहंव भइया, काला कहंव। राजा उज्जैन के नाम ला सुनेंव, सट्ठी खाए बर जात हंव भइया। ओहो। हैं? कस वो चंडाली? हैं? तोला कहीं लागथे? धुन नी लागे? यह छट्ठी खाए जात हों कथे। ते छट्ठी खाए जात हस? धुन तोरे छट्ठी खवाए जात हस? ओहो। भारी विचित्र हे गा। चलो भइया, चलो चलना हे। अब कइसे मजा के, ये दे चलने लागे रामा। अब ये दे चलने लागे रामा, अउ ये दे पहुँचाने लागे राम। गजानन आवय रामा, गजानन आवय राम। गजानन आवय राम। राम, अइसे ढंग ले भैया, आज गांव के गरीब किसान प्रजा रहय, आज सुंदर अकले राजा महाराज के तीर म जाके चरण छू के प्रणाम करे बर लगथे, कहे प्रणाम, महाराज प्रणाम। धन्य भाग गरीब किसान प्रजा हो, आज तुमन मोर घर में आए हो, ये छोटे से बालक के नामकरण संस्कार कराना हे, तो ये छोटे से बालक ला अपन पलना म झुलाओ, मंगल सोहर गाओ। अइसे ढंग ले आज गांव के गरीब किसान प्रजा रहय, वो छोटे से बालक ला अपन पलना म झुलाथे, मंगल सोहर गाए बर लगथे, कहे झूलो झूलो ललना तुम पालना में रामा, तुम पालना म हो, ये ललना रामा भज रामा सिया राम हो, रामा सिया राम हो राम, ये ललना रामा भज रामा सिया राम हो, रामा सिया राम हो राम। जाने नगर में तुम जनम लिए हो, तुम जनम लिए हो ललना, रामा भजो रामा सिया राम हो, रामा सिया राम हो राम, ये ललना रामा भजो रामा सिया राम हो, रामा सिया राम हो राम। धन्य भाग गरीब किसान प्रजा हो, आज तुमन मोर घर में आए हो, एक छोटे से बालक ला अपन पलना म झुलाओ, मंगल सोहर गाओ, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद हे। अइसे ढंग ले ए छोटे से बालक के नाम राजकुमार भरथरी रखे जाथे। छोटे से बालक के नाम राजकुमार भरथरी हे। अउ घूमत फिरत एको दिन गा, अउ आहू हमरे गाँव मा। अउ घूमत फिरत एको दिन गा, आबे मोरे गाँव मा। अउ मैं लुका के रखिहौं मया के छाँव मा। मैं लुका के रखिहौं मया के छाँव मा। ये ये घूमत फिरत एको दिन गा, आहू मोर गाँव मा। घूमत फिरत एको दिन गा, आबे मोर गाँव मा। मैं लुका के रखिहौं मया के छाँव मा। मैं लुका के रखिहौं मया के छाँव मा। ये ये मोरे गाँव बड़ धुरिया हे संगी, रस्ता ल नइ तो भुलाबे। मोरे गाँव बड़ धुरिया हे संगी, रस्ता ल नइ तो भुलाबे। कोनो मेर रस्ता चला पबे जी, मोला पूछत तैं आबे। कोनो मेर रस्ता चला पबे जी, मोला पूछत तैं आबे। गिदर्री म रहिथों संगी, दिनेश कुमार नाम हे। गिदर्री म रहिथों दीदी, दिनेश कुमार नाम हे। मैं लुका के रखिहौं मया के छाँव। हंव।